नेवाः टेलिभिजन। ज्वजलपा। लहना मिडियाया न्ह्यब्वया लहना गतिविधि ज्याझ्वः स्वयेत पियाच्वनादीपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि रेजिना श्रेष्ठ दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। नेवाः टिभी एचडीलय् प्रसारण जुया वयाच्वंगु छिगु थःगु ज्याझ्वः लहना गतिविधि हरेक मंगलबार बहनी 7:30 इलय् स्वयादी फइ। थुगु ज्याझ्वः टिभी स्वयेगु त्वःफ्यूसा युट्युबय् जिगु लहना टिभी च्यानल दु, उके सब्स्क्राइब यानाः नं स्वयादी फइ। थ्व हे झ्वलय् थौं नं थीथी गतिविधि व जानकारी ज्वनाः जि वये धुन। दकलय् न्हापां आः झीसं थुगु वाः दुने जूगु गतिविधित न्ह्यब्वये त्यना। झासँ थुगु वाःया गतिविधिपाखे वने। नेपाल पत्रकार महासंघं कोभिड-19 महामारीया हुनिं पेसां निष्कासनय् लाःपिं अले पारिश्रमिकं वञ्चित श्रमजीवी पत्रकारतय् पक्षय् बबरमहलय् बृहत् ऐक्यबद्धता प्रदर्शन याःगु दु। प्रदर्शनय् थःगु नुगः खँ तसें महासंघया नायः गोविन्द आचार्यं कोभिडया कारण क्यनाः मिडिया थुवाःतय्सं पत्रकारिता याना म्वाये दइगु पत्रकारया अधिकार लाकाकाःगु धाःगु खः। वय्कलं पत्रकारयात जागिरं पितिनेगु, बेतलेबी बिदाय् तयेगु याःगु धासें समस्या ज्यंकेत महासंघं सञ्चारगृहया अनुगमन यानाः निष्कासित पत्रकारया अधिकार पुनर्स्थापित यायेत आन्दोलन याःगु धयादिल। उगु इलय् महासंघया महासचिव रमेश बिष्ट, महासंघया पूर्व नायः धर्मेन्द्र झा, प्रेस संगठनया नायः महेश्वर दाहाल, नेपाल प्रेस युनियनया नायः बद्री सिग्देल, सञ्चारिका समूहया नायः नितु पण्डित, प्रेस नेपालया नायः केशव अर्याल लिसें क्रान्तिकारी संगठन नेपालया प्रतिनिधि धनञ्जय बुढा, प्रगतिशील पत्रकार संघया पूर्व नायः नारायण शर्मा, कान्तिपुर संयुक्त ट्रेड युनियनया प्रतिनिधि अर्जुन पाठक, जनपत्रकार संगठनया सचिव सृजना तिमिल्सिनां पत्रकारयात श्रम शोषण मान्य मजुइगु धयादिल। पछिल्लो समय यो कोरोना भाइरस कोभिड-19 को विश्वव्यापी प्रकोपपछि त्यसको प्रभाव संसारभरि पर्‍यो र नेपालमा पनि पर्‍यो। त्यसको प्रभावले गर्दाखेरि श्रमजीवी पत्रकारहरू एकैचोटि चपेटामा परे। विशेष गरी ठुला सञ्चारगृहका मालिकहरूको एसोसिएसनले अघोषित रूपमा श्रमजीवी पत्रकार, जो लामो समयदेखि पत्रकारिता गरेर आफ्नो जान, परिवार, छोराछोरी पालिरहेछ, उनीहरूलाई चाहिँ हठात रूपमा यो कोरोनाको बहाना बनाएर कामबाट अपदस्थ गर्ने, बक्यौता तलबहरू नदिने, बेतलबी बिदामा बस्न जबरजस्त बाध्य गर्ने, यो खालको शृङ्खला सुरु भयो। सबै क्षेत्र प्रभाव परे जस्तै श्रमजीवी पत्रकारहरू चाहिँ चुलो बाल्नसम्म समस्या पर्न थाल्यो। लामो समय काम गरेका पत्रकारहरूलाई हठात रूपमा अवकाश दिने, तलब नदिने, यो समस्या चाहिँ सङ्कटको रूपमा आएपछि यो छाता संस्था हुनुको नाताले नेपाल पत्रकार महासंघले सुरुमा अरू अरू पहलकदमी गर्‍यो, ती सञ्चारगृहहरूलाई पत्राचार गर्‍यो, श्रमजीवी पत्रकार ऐनको मौजुदा कानुन अनुसार उनीहरूलाई सेवा सुविधा दिनु, चित्त बुझाउनु भन्यो। यो सबै कुरालाई चाहिँ अवज्ञा गरेपछि अब पत्रकार महासंघ सडकमा आएको हो र चाहिँ जुन मिडिया मालिकहरू छन्, जसको चाहिँ अपारदर्शी खालको चाहिँ अर्बौँ नाफा छ, उनीहरूले वर्षभरि, वर्षौँभरि कमाइ गरेको चाहिँ कमाइलाई अहिले 2 महिना, 3 महिनाको यो कोरोनाको कारणले व्यापार डाउन भयो भन्दैमा पत्रकारहरूको पेटमा लात हान्ने काम जुन छ, यो घृणित छ, निन्दनीय छ। उनीहरूले वर्षौँ गरेको नाफाले यो तलब खुवाउनुपर्छ र हठात अहिले मिडिया बन्द गरेर पत्रकारहरूलाई बेरोजगार पार्नुहुन्न। यसको चाहिँ मूल्य चाहिँ महँगो पर्नेछ र नेपाल पत्रकार महासंघ यो समस्या समाधान नभएसम्म सङ्घर्षमा उभिनेछ। थौं वा थ्व झी थ्व विगत 4 महिनानिसें मखला, थ्व पेन्डेमिक, थ्व कहरया कारणं यानाः यक्व चाहिँ नि श्रमजीवी पत्रकारत बेरोजगार जुल। इमित चाहिँ नि महिनौं महिनौं तलब पाये मजुल। अय्‌जुयाः चाहिँ नि पत्रकार महासंघया संयोजकय् थ्व चाहिँ नि अनेक पत्रकार श्रमजीवीपिं, कलम पत्रकारत जक मखु, फोटो पत्रकारत नं विभिन्न संघ संस्थाया सहभागी जुयाः चाहिँ नि छगू शान्त वातावरणय् चाहिँ नि विरोध, थःगु मन विरोध चाहिँ नि प्रदर्शन याःगु खः। न्हापा मिडिया हाउसतय्‌सं मखला, झीथाय्‌पिं पत्रकारतय्‌सं याःगु मेहनतं चाहिँ नि करोडौं करोड कमय् यानाः थौं चाहिँ नि करोडौं चाहिँ नि यो लगानी दुगुपट्टि चाहिँ नि बंगलानिसें कयाः, स्टुडियोनिसें कयाः अपाय् अपाय्‌धंगु चाहिँ नि संस्था खडा याये धुंकल। आः थ्व 3-4 महिना थ्व समस्या प्यानिक जूबलय्, मखु ला, श्रमजीवी पत्रकारतय्त चाहिँ नि तलब हे मब्यूसें लिकायेगु अथे धइगु चाहिँ नि थ्व चाहिँ नि गलत थें च्वं, मखु ला। बरु व खः कि श्रमजीवी पत्रकारतय्सं याःगु मेहनती अनुसारं इमिसं चाहिँ नि, मखु ला, न्हापा थें अन्डर टेबल जक तलब ब्यू मखु, इमिगु मेहनती अनुसारं तलब ब्यू। आः न्हापा ला गय् धकाः धाःसा भचा नां चले जू, बांलाःपिं पत्रकार धइगु नामं यानाः नं इमित तलब जक मखु, अन्डर टेबल नं तलब बियातःगु दु नि सा। व चाहिँ नि पत्रकार संघ संस्थातय् चलाखी खः नि, मखु ला। अय्जूगुलिं आः थज्याःबलय् चाहिँ नि हटे यायेगु धइगु चिज चाहिँ नि थ्व बांलाःगु चिज मखु। लिपांगु इलय् थाय्‌थासय् हिदान ज्याझ्वः यायेगु अप्वःगु दु। महामारी अवस्थाय् सुं नं बिरामीया निंतिं हिया अभाव मजुइमा धकाः धमाधम हिदान ज्याझ्वःत जुयाच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् येँया ज्ञानोदय स्कुलया पूर्व विद्यार्थीतय् संगठन ज्ञानोदय एलुम्नी एसोसिएसनपाखें हिदान ज्याझ्वः याःगु दु। थौंकन्हय् आः एक्सिडेन्ट केस वयाच्वंगु दु, आः बिरामीत अपरेसन याये माये यंकल, हस्पिटल तक चाये यंकल। हि चाहिँ एकदम सर्टेज जुल, स्कार्सिटी जुल। थ्व हिसाबं चाहिँ झी थ्व ज्ञानोदय पूर्व विद्यार्थी समाजं चाहिँ थ्व हि दान यायेगुपट्टि छगू प्रोग्राम दयेकूगु खः। जितः ला हि बी धुंकाः एकदम हल्का जुइ, जि छगू खेलकुद कर्मी जूगुलिं। आः जि न्ह्याबलें एक्सरसाइज यानाच्वना, एक्सरसाइज छगू चाहिँ नि मयाना, मखु ला, थौं चाहिँ नि आः शनिबार रेस्ट नं दु, अले हि बीबलय् एकदम फ्रेस जुल का। उकिया नापं येँया बँ पसः हटाओ अभियानय् सक्रिय जुयाच्वंगु जागरुक युवा समूहपाखें नं येँया त्यःह्रो त्वालय् हिदान ज्याझ्वः याःगु दु। रक्तदान, जीवनदान, जीवनदान, महादान। थज्याःगु अवस्थाय् नं हि गुलि सहज दु, गुलि असहज दु धइगु धाइबलय् झीसं चाहिँ छु धाःसा हरेक 18 वर्ष 18 दँ दइ धुंकाः नं रक्तदान सुरु यानादिसँ धकाः झीसं धाये। छाय्धाःसा हानं थ्व रक्तदान धकाः थन झीसं हिदान चाहिँ न्ह्याम्हस्यां याये धकाः याये फुगु अवस्था मखु। छाय्धाःसा हिदान यायेत एकदम थः हे मनू स्वस्थ जुइमाः। स्वस्थ हे मनूतय्सं जक हिदान बी यायेगु अवस्था जुइ। छुं नं झीसं वासः, सुनानं मनूत वासः भ्वय्‌च्वंगु अवस्थाय् चाहिँ हिदान यायेगु त अनुकूल मजुइ अवस्था चाहिँ स्वस्थ मनूतय्सं चाहिँ हिदान याये दइ। व हिसाबं चाहिँ प्रचार प्रसार चाहिँ व्यापक यानाः आः थ्व झीसं मेमेगु ज्याझ्वः चाहिँ झीसं त हिदानया जुन नेपाल सरकारं, नेपाल रेड क्रस सोसाइटी सुनां ब्लड ब्याङ्क सञ्चालन जुल, झीसं भोलन्टियरतय्सं ब्लड दान लगायत मेमेगु चाहिँ अभियान ला यानाच्वंगु दु। तर व मगाःनि अझ झीसं प्रचार प्रसार अझ छिकपिनिसें याःगु मिडियां अझ थ्व ला मासिक प्रचार प्रसार याना व एकदमै व्यापक यात धाःसा 18 वर्ष जुइसाथं रक्तदान यानादिसँ। जिमिसं थ्व जागरुक युवा समूहं चाहिँ खास मेन जिमि बँ पसः हटे यायेगु अभियान चाहिँ थौं जिमिगु 28औं दिनय् का। 28औं दिनय् चाहिँ छु जुल धाःसा थ्व लकडाउन अवधि भएर थ्व ब्लड डोनेसन पाखे चाहिँ यानाच्वंगु थौं 100औं क्याम्प खनी। अले 100औं क्याम्प गन वय्कःपिन्सं आः छु याये, छु याये धाइच्वंबलय् ठ्याक्क झीगु जागरुक युवा समूहपाखे आः झी नाप बँ पसः नाप झीसं थ्व मेगु खँय् नं झी छगू थ्व रक्तदान पाखे नं झीसं न्ह्यचाके नु धकाः चाहिँ अले झी ब्लड डोनेसन नाप खँ ल्हानाः चाहिँ झीसं थ्व 100औं क्याम्प चाहिँ झीसं आयोजना याना। फास्ट ट्र्याकया नामय् ख्वनाया सांस्कृतिक सम्पदा तकं न्हंकेत्यंगु व ख्वनामितय् बुँ लाका कायेत्यंगु धासें ख्वनाय् निरन्तर विरोधया ज्याझ्वःत जुयाच्वंगु दु। ख्वनामितय् परिवार लहीगु आधार जुयाच्वंगु बुँ कौडिया भावय् कायेत स्वःगु धासें ख्वनामितय्सं उगु थासं फास्ट ट्र्याक मदय्केत धयाच्वंगु दुसा राज्यपाखें खुदोल क्षेत्रय् फास्ट ट्र्याकया 0 किलो क्वःछी धुंकूगु दु। ख्वनामितय्सं थुकिया निरन्तर विरोध यानाच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् वंगु असार 20 गते ख्वनामितय्सं फास्ट ट्र्याकया 0 किलो खुदोल क्षेत्रया बुँइ वा प्यूगु दु। व झ्वलय् प्रहरीं वा पीगुलिइ पंगः थनेत स्वःबलय् प्रहरी व ख्वनामितय् दथुइ छझाः झडप हे जूगु खः। प्रहरीं लाठीचार्ज याःगुया नापं दर्जन सेलं मल्याक अश्रु ग्यास प्रहार याःगु खः। लिपा मानवाधिकार आयोगया प्रतिनिधि तुलसी थापाया उपस्थितिइ वार्ता जुइ धुंकाः वा पीके बीगु सहमति जूगु खः। थ्वयां न्ह्यः असार 15 गते नं ख्वनामितय्सं उगु क्षेत्रय् वा पियाः विरोध प्रदर्शन याःगु खःसा उबलय् नं प्रहरीपाखें अवरोध सृजना याःगु खः। थःपिनिगु माग पूमवंतले आन्दोलन न्ह्याकातयेगु खुनामितय्सं धाःगु दु। ए सर, के हो? के हो, के हो, के हो? ओ सर, के हो? त्यसरी ढुङ्गा हान्ने? ढुङ्गा फाल्नु, ओ सर, ओ सर, ढुङ्गा फाल्ने त्यस्तो? रिसको झोकमा तपाईँहरूले गर्नु पाउँछ त्यसरी? जिं मखु थन दुगु, थन किने, थन खुला किने। सम्पूर्ण नगरवासीमा काठमाडौँ महानगरपालिकाको अपिल। कोरोना महामारीबाट सुरक्षित रहन अनावश्यक घरबाट ननिस्कौँ। निस्कनै परेमा मास्क र पन्जाको प्रयोग गरौँ। सामाजिक दूरी कायम गरौँ, सेनिटाइजरको प्रयोग गरौँ, साबुन पानीले मिचिमिचि हात धोऔँ। काठमाडौँ महानगरपालिका, हरिभवन सुन्धारा। गुरुपुन्हिया झ्वलय् आरआर क्याम्पसया नेपाल भाषा विद्यार्थीपिन्सं गुरुपुजा ज्याझ्वः याःगु दु। आरआर क्याम्पसय् नेपाल भाषा विद्यार्थीतय् पुचः नेवाः विद्यार्थी युनियनं छगू ज्याझ्वः यासें नेपाल भाषा शिक्षक श्रीमिला सुवाल, दिपना शर्मा, अनुपसिंह सुवाल, भूभू शिक्षक नानीहिरा प्रजापति लिसें क्याम्पस प्रमुख जीवनधर ज्ञवाली, सहायक क्याम्पस प्रमुख गोविन्द आचार्य व पद्मकन्या क्याम्पसया नेपाल भाषा शिक्षक मदनसेन बज्राचार्ययात हंगु खः। उगु इलय् शिक्षकपिं लिसें नेपाल भाषा विद्यार्थीपिन्सं मातृभाषा शिक्षायात कयाः थःथःगु खँ तयादीगु खः। थ्व हनापं लानादीत। हरेक किसिमं जिमि छगू पुचः छधी जुयाः नेवाः, नेवाः भाय्, नेवाः शिक्षा धकाः झीपिं दक्व छपु छधी जुइमा। थुकियात साथ डाक्टर जीवनधर ज्ञवाली सर, अले गोविन्द सरपिनिगु यक्व, यक्व, यक्व ल्हाः दु। वय्कःपिनिगु साथमा, वय्कःपिनिगु हौसलामा थुकथं हे झीसं झीगु भाय्, झीगु थाय्, झीगु शिक्षा थकायेत दक्व छपु छधी जुइमा धकाः आशिका यानाच्वना। व जुल ला सुरु ला चाहिँ मालसातं चाहिँ सम्पर्क तयेत चाहिँ अःपुइ। अय्‌जूगुलिं छिकपिन्सं चाहिँ सुं नेपाल भाषा ब्वंके चाःहिउपिं, ब्वंकीपिं दत धाःसा वय्‌कःपिनिगु नां, टेलिफोन नम्बर चाहिँ दः ब्यूसां ज्यू, प्यत धाःसा स्वापू तयेत चाहिँ अःपुइ। आः छाय् धाःसा झी चाहिँ सरकारी स्कुल चाहिँ करिब करिब 100 वटा दु, अले प्राइभेट स्कुल चाहिँ 500 वटा दु, 600 वटा स्कुल। नेपाल ललित कला प्रज्ञा प्रतिष्ठान नाफायु ग्वसालय् फोकस एड नेपालयु सहकार्य राष्ट्रिय विभूति कलाकार अरु निक्वःयु स्मृति दिवसयु उपलक्ष्यय् स्वनिगः व्यापी अन्तर्विद्यालय चित्रकला धेंधेंबल्ला कासाया सिरपाः इनेज्या छगू ज्याझ्वः यासें क्वचाःगु दु। खपं 12गू ब्वनेकुथिपाखें पुचःखय् 14म्ह व पुचःखय् 17म्ह, येँपाखें 17गू ब्वनेकुथिपाखें पुचःखय् 34म्ह व पुचःखय् 30म्ह व यलं न्हय्‌गू ब्वनेकुथिपाखें पुचःखय् 12म्ह व पुचःखय् 14म्हस्यां ब्वति काःगु खः। उगु ज्याझ्वलय् प्रमुख निर्णायक रमेश खनालं त्याःपिनिगु नां घोषणा याःगु खःसा कुलपति केके कर्माचार्यपाखें नापलाःगु, लियालाःगु, हपालाःपिनित मेडल, दसापौ व सिरपाः लःल्हाःगु खः। अथे उगु ज्याझ्वलय् स्वागत मन्तव्य बीत श्री सुपमा राजभण्डारी व प्रतियोगिता सम्बन्धी जानकारी बीत श्री नरेश कुमार मल्लं नं नवानादीगु खः। ल, बधाई छ नानी है। ल, बधाई छ है, बधाई। ल, बधाई छ है। बालबालिका नै हाम्रा कर्णधार हुन्, हाम्रा भविष्य हुन्। भविष्यका लागि हामीले बालबालिकालाई माया गर्नुपर्छ, हामीले मार्गदर्शन गर्नुपर्छ, शिक्षा दिनुपर्छ आदि आदि कुराहरू छन्। त्यसमध्ये एउटा चित्रकला पनि एउटा महत्त्वपूर्ण विषय हो। यो सिर्जनाको लागि अत्यन्त सशक्त एउटा विधा हो। त्यो कारणले गर्दाखेरि मलाई के लाग्दछ, जहिले पनि हामीले सबभन्दा बढी प्राथमिकता बालबालिकालाई नै दिनुपर्छ। थ्व नेपाल ललितकला प्रज्ञा प्रतिष्ठान व फोकस एड नेपालया सहकार्यय् चाहिँ थ्व कार्यक्रम जूगु खः। थ्व कार्यक्रमय् जि संयोजक जुयाः जि चाहिँ नेपाल ललितकलापाखें भूमिका, जिमिगुपट्टि अभियान धइगु नेपालभरि हे थ्व सात प्रदेशय् हे जिमिसं चाहिँ विभिन्न कार्यक्रम यानाः विभिन्न विद्यालयय् ग्राउन्ड लेभल क्वंनिसें मखुला मस्त चाहिँ कलाकार यायेगु अभियान छगू अभियान खः। थ्व अभियानया लागि हे जिमिसं चाहिँ थ्व प्रोग्राम थ्व यानाच्वनागु खः। थुया मेन मिसन चाहिँ गय् धाःसा, ललितकला प्रज्ञा प्रतिष्ठान धइगु चाहिँ प्राज्ञतय्गु चाहिँ थ्व छगू चाहिँ संगठन जूगुलिं प्राज्ञतय्गु चाहिँ विषयलय् अन्तर्क्रिया यायेगु, वय्कःपिनिगु चाहिँ चित्रकला प्रदर्शनी यायेगु, वय्कःपिनिगु क्यापेसिटी बिल्डअप, वय्कःपिनिगु चाहिँ रिसर्च बेस्ड प्रोग्राम जक यायेगु चाहिँ थ्व अर्गनाइजेसन जुयाच्वंगुलिं चाहिँ झी फोकस एड नेपालं चाहिँ यक्व थ्व मस्तय् प्रोग्राम यायेधुंगुलिं झीसं वय्कःपिन्त प्रपोजल तयाः मस्तय् लागि नं थ्व नाफां चाहिँ प्रोग्राम यात धायेगु। फ्युचरय् चाहिँ बांबांलाःपिं अझ प्राज्ञपिं झीसं चाहिँ पिकाये फइ, प्रोडक्ट याये फइ। उकिं चाहिँ झीसं चाहिँ थ्व मस्तय् लागि प्रोग्राम फर्स्ट टाइम चाहिँ झीसं प्रपोजल तया। र झीसं चाहिँ थ्व सहकार्यलय् थ्व प्रोग्राम यानागु खः। थुकी चाहिँ झी मस्तय् क्यापेसिटी बिल्डअप यायेगु। अले नेक्स्ट स्टेपय् झीसं चाहिँ आः थ्व मस्तय्त स्यनाच्वंम्ह झी टिचरत, आर्ट टिचरपिनिगु लागि नं वर्कसप, अले टिचरतय्सं झीसं यानाच्वनागु खालि प्र्याक्टिस, कपी प्र्याक्टिस जक जुइगु चाहिँ वय्कःपिनिगु चाहिँ थ्व ट्रेनिङ मेथड जुयाच्वंगुलिं चाहिँ झीसं न्यू मेथड, सेल्फ क्रिएटिभिटी डेभलपमेन्टया लागि चाहिँ झीसं वर्कसप, ट्रेनिङ तयेगु धकाः नं झीगु चाहिँ सल्लाह जुयाच्वंगु दु। उकिया नेक्स्ट स्टेपय् थ्व मस्तय् चाहिँ क्यापेसिटी बिल्डअपया लागि चाहिँ थ्व ज्याझ्वः फोकस नेपालया कोअर्डिनेसनय् यायेगु धकाः चाहिँ झीसं नाफायात प्रपोजल तयातयागु दु। नेपाःया न्हय्म्हम्ह भिक्षु संघनायक अग्ग महापण्डित, अग्ग महासद्धम्म ज्योतिकधज डाक्टर भिक्षु ज्ञानपूर्णिकया अन्त्येष्टि वंगु आइतबाः यलया शंखमूलय् क्वचाल। भिक्षु, भिक्षुणी, थीथी बौद्ध संघ संस्थाया प्रतिनिधि लिसें सलंसः उपासक उपासिकापिनिगु उपस्थितिइ मदुम्ह भिक्षुया दाह संस्कार याःगु खः। मितय् न्ह्यः संघीय सांसद कृष्ण गोपाल श्रेष्ठं मदुम्ह भिक्षुया सीम्हय् नेपाःया राष्ट्रिय ध्वाँय् फाय्कादीगु खः। सशस्त्र प्रहरीया छगू टुक्रीं सलामी अर्पण याःगु खः। बौद्ध परम्पराकथं मरणानुस्मृति पाठ याये धुंकाः स्थविरवाद बुद्ध धर्मया परम्पराकथं दाह संस्कार याःगु खः। कार्यवाहक संघनायक भिक्षु बोधिसेन महास्थविर, अखिल नेपाल भिक्षु महासंघया नायः भिक्षु मैत्री महास्थविर व ज्ञानवती गुरुमां नं मदुम्ह भिक्षुयात मि तया बिज्याःगु खः। 81 दँया संघनायक भिक्षु डाक्टर ज्ञानपूर्णिक महास्थविर वंगु शुक्रबार धापाखेलस्थित सुमेरु अस्पतालय् वासः यायेगु झ्वलय् मदुगु खः। वसपोलयात ताःइलंनिसें मधुमेह, उच्च रक्तचाप व जलाशयया ल्वचं कयाच्वंगु दुगु खः। खुला न्ह्यःनिसें डायलिसिस याकाच्वना बिज्याःम्ह वसपोलयात लच्छि न्ह्यः आइसियुलय् तःगु खः। थ्व स्वयां न्ह्यः संघनायक भिक्षु डाक्टर ज्ञानपूर्णिक मदुगु दुःखय् नेपाःया राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी व प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं श्रद्धाञ्जली प्वंकादीगु दु। राष्ट्रपति भण्डारी व प्रधानमन्त्री ओलीपाखें वःगु श्रद्धाञ्जली पौ सांसद कृष्ण गोपाल श्रेष्ठं निग्रोध भन्तेयात लःल्हानादीगु खः। कोरोना भाइरस कोभिड-19 संक्रमणबाट आफू पनि बचौँ र अरूलाई पनि बचाउन सहयोग गरौँ। नोभल कोरोना भाइरसका मुख्य लक्षणहरू: 100.4 फरेनहाइटभन्दा माथि ज्वरो आउनु, श्वास प्रश्वासमा अत्याधिक समस्या हुनु, रुघा र खोकी लाग्नु। नोभल कोरोना भाइरस प्रभावित देशहरूबाट आउने मानिसहरूमा 2 हप्ता भित्रमा रुघा खोकी लागेमा, ज्वरो आएमा, घाँटी टाउको दुखेमा, श्वास प्रश्वासमा अत्यधिक समस्या भएमा तुरन्त नजिकको स्वास्थ्य संस्थामा सम्पर्क गर्नुहोला। कसरी आफू र अरूलाई बचाउने? नियमित रूपमा साबुन पानीले हात धुने, खोक्दा वा हाछ्युं गर्दा कुइना वा टिस्यु पेपरले नाक र मुख छोप्ने। फ्लू जस्तो लक्षण देखिएमा चिकित्सकसँग परामर्श लिने। फ्लू जस्तो लक्षण देखिने जो कोहीको सम्पर्कबाट टाढा रहने। जंगली तथा घरपालुवा पशुपन्छीको असुरक्षित सम्पर्कबाट टाढा रहने। पशुजन्य मासु, दुध तथा अण्डा राम्रोसँग पकाएर मात्र खाने। कोभिड-19 नोभेल कोरोना भाइरस सम्बन्धी जनहितमा जारी जनचेतनामूलक सन्देश। कीर्तिपुर नगरपालिका, नगरपालिकाको कार्यालय, देवढोका, काठमाडौँ। स्वाये हे दिल थुगु वाः दुने जूगु गतिविधि। लहना गतिविधि ज्याझ्वलय् थौं झीसं छगू विशेष गतिविधि न्ह्यब्वये त्यना। मदुम्ह संघनायक भिक्षु ज्ञानपूर्णिक महास्थविरया वंगु आइतबाः शंखमूलय् अन्त्येष्टि याःगु दु। अथे राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी व प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीपाखें नं शोक प्वंकादिल। मदुम्ह भिक्षुयात सशस्त्र प्रहरीया छगू टुकडीं सलामी अर्पण याःगु खः। पूर्व मन्त्री कृष्ण गोपाल श्रेष्ठ सरकारया प्रतिनिधि कथं राष्ट्रिय ध्वाँय् पाय्काः राष्ट्रिय सम्मान बीगु खः। आः झीसं वय्कःया विशेष ज्याझ्वः न्ह्यब्वये त्यना। सम्पूर्ण नगरवासीमा काठमाडौँ महानगरपालिकाको अपिल। कोरोना महामारीबाट सुरक्षित रहन अनावश्यक घरबाट ननिस्कौँ। निस्कनै परेमा मास्क र पन्जाको प्रयोग गरौँ। सामाजिक दूरी कायम गरौँ, सेनिटाइजरको प्रयोग गरौँ, साबुन पानीले मिची मिची हात धोऔँ। काठमाडौँ महानगरपालिका, हरिभवन सुन्धारा। जन्म यानाः हिरालाल शाक्य, सकसिनं म्हस्यूगु नां संघनायक भिक्षु ज्ञानपूर्णिक महास्थविर। नेपाःया न्हय्म्हम्ह संघनायक श्रद्धेय डाक्टर भिक्षु ज्ञानपूर्णिक महास्थविर थनिं 81 दँ न्ह्यः सन् 1939 नोभेम्बर 1 तारिख, विक्रम सम्वत् 1996 मंसिर 6 गतेया दिनय् लुम्बिनी अञ्चल पाल्पा जिल्लाया सदरमुकाम तानसेनय् अबु सूर्यलाल शाक्य व मां चन्द्रमाया शाक्यया कोखं जन्म जूगु खः। तानसेनया टक्सारस्थित शील पाठशालाय् प्रारम्भिक शिक्षा अध्ययन यानादीम्ह हिरालाल शाक्ययात वय्कःया मां चन्द्रमाया शाक्यं 11 दँया बाल्यावस्थाय् हे भिक्षु दय्केत पूज्यपाद भिक्षु बुद्धघोष महास्थविर धुंकाः नेपाःया न्याम्हम्ह संघनायकयात थः काय् लःल्हानादीगु खः। श्रद्धेय बुद्धघोष महास्थविरया छत्रछाया व सामीप्यताय् च्वनाः हिरालालं छुं दँ बुद्ध शिक्षा व पालि भाषाया प्रारम्भिक ज्ञान कयादिल। थुकिं वय्कःया जीवनया दिशानिर्देशय् न्हूगु जः लुल। नेपालय् थेरवाद बुद्ध धर्मया पुनर्जागरण धुंकाः न्हापांम्ह थेरवादी भिक्षु महाप्रज्ञा, प्रथम संघ महानायक भिक्षु प्रज्ञानन्द, आचार्य भिक्षु अमृतानन्द थुज्वःपिं वरिष्ठ भिक्षुपिनिगु प्रेरणा अले आशीर्वाद वय्कःयात चूलात। श्रद्धेय भिक्षु बुद्धघोष महास्थविरया मदिक्क कुतलं 16 दँया उमेरय् बुद्ध धर्मया उच्च शिक्षा त्रिपिटक अध्ययनया लागि वय्कः भारत जुयाः बर्मा व म्यानमार थ्यंकादिल। सन् 1956 अगस्त 15 या दिनय् बर्माया नांजाःम्ह अग्ग महापण्डित श्रद्धेय भिक्षु विशुद्ध विभंस महास्थविरपाखें श्रामणेर दीक्षा काये धुंकाः हिरालाल शाक्य श्रामणेर ज्ञानपूर्णिकया नामं बुद्ध शासनय् दुहां झाल। थ्व धुंकाः बर्माय् च्वनाः गुरुकुल परम्पराय् धार्मिक शिक्षा अध्ययन यायां सन् 1959 अप्रिल 12 या दिनय् 20 दँया उमेरय् अभिधज राष्ट्रगुरु श्रद्धेय सयादो सूर्या विभंस महास्थविरया उपाध्यायत्वय् वय्कलं भिक्षु उपसम्पदा दीक्षा कयादिल। बर्माय् 11 दँ तक निरन्तर च्वनाः वय्कलं सन् 1993 स शासनधज धम्माचर्य उपाधि प्राप्त यानादिल। सन् 1964 निसें 1966 तक म्यानमारया हे बुद्ध शासन काउन्सिलया प्रकाशन संस्थाय् औपचारिक सरकारी स्तरय् च्वनाः पालि बर्मिज विश्व शब्दकोशया सम्पादनय् वय्कलं महत्त्वपूर्ण योगदान बियादीगु दु। अथे हे स्वदेश अले विदेशय् च्वनादीबलय् वय्कलं 60गू स्वयां आपाः बौद्ध साहित्य ग्रन्थत अनुवाद, सम्पादन अले लेखन यानाः पिथनादीगु दु। मुख्य खँ ला झीथाय् नेपालय् दकलय् न्हापां दुपिं ज्येष्ठतम भन्तेपिं मध्यय् आधुनिक तवरं ब्वने खंम्ह धइम्ह ज्ञानपूर्णिक भन्ते धाये फु। दकलय् न्हापां महाप्रज्ञा गुरु गथें तुं प्रज्ञानन्द कर्मशील भन्ते, वसपोलपिसं नं ब्वना बिज्याः। बिहारयु शिक्षा, ध्यान शिक्षा, उ तालं ब्वना बिज्यात। अमृतानन्द भन्तेयु पालय् नं बिहार शिक्षा ब्वना बिज्याःगु खः। बुद्धघोष भन्ते नं अथे ब्वना बिज्याःगु खः, ध्यान शिक्षा अथवा बिहारय् ब्वनेयु हिसाबं जक। त धर्माचर्य धयु ब्वनेयु दु, परियत्तियु उच्चतम शिक्षा गथे अनागारिक धम्मवतीं ब्वना बिज्यात, अथे भन्तेपिनिगु पाखें दकलय् न्हापां ज्ञानपुनि भन्तें ब्वना बिज्यात। वसपोलं अभिधर्म सम्बन्धी नं, उथें तुं ध्यान सम्बन्धी नं गथे न्हाचः उल्लेख जुल। धम्मधर, विपश्यना धुर निगुलिं नं वसपोल पारंगतम्ह खः। धर्मया शिक्षा नं उत्तिकं कया बिज्याःगु दु, विपश्यना उत्तिकं कया बिज्याःगु दु। उकिं सम्पूर्ण शिक्षा कायेगु ज्याय् वसपोल न्ह्यःने दु। देशय् जक मखु, विदेशय् नं वसपोलं गथे थन अन्तर्राष्ट्रिय ध्यान केन्द्रय् ध्यान आचार्य जुयाच्वना बिज्याःगु खः, अथें तुं विदेशय् नं वसपोलं टेनेसी च्वनाः अमेरिकाय् च्वना जुल, उथें तुं मिडलसेक्स धाःथाय् थन इङ्ल्यान्डय् नं वसपोलं च्वनाः रेवत धम्म भन्तेथाय् च्वनाः ध्यान शिक्षा स्यना बिज्याःगु दु। मलेसिया प्रत्येक वर्ष वसपोल बिज्यानाः ध्यान अभ्यास याका बिज्याःगु। महासी सयादोया पालंनिसें, महासी सयादो धइम्ह, ताउँपुलु सयादो धइपिं बर्माय् अरहन्त भन्तेपिं धाइगु चलन दु। वसपोलपिनिगु ध्यान सय्काः वसपोलपिनिगु बर्मी भाय्‌यात अनुवाद यानाः इङ्ग्लिस भाषां थाय्‌थासय् देश विदेशय् प्रचार याना बिज्याःम्ह भन्ते खः। वसपोल धइम्ह तसकं अग्रज भन्ते हिसाबं, विद्वान भन्ते हिसाबं झीसं काये फु। ज्येष्ठतम भिक्षुपिं मदया वंलिसे न्हूपिं, अथु स्कुली शिक्षा काःपिं उलि पुलांगु परम्पराय् च्वनाच्वंपिं कम, तर नं गुरु परम्परा अनुसारं, गुरु शिष्य परम्परा अनुसार मानय् यानाच्वंपिन्सं चाहिँ थुकियात न्ह्याके फु। गथे ज्ञानपुनिक भन्ते नं थः शिष्यपिन्त बांलाक शिक्षा दीक्षा बियाः अनुशासनय् च्वनेमाः धइगु हिसाबं बियातःगु दु। उथें तुं मेपिं गुरुपिन्सं बियातःगु दुसा व अनुसार संघ शासन न्ह्याके ज्यू। जिमि गुरु वने धुंकल, जिमि थःथः यःथें याये धइगु हिसाबं वने धाःसा जुइ मखु। तर जिमि गुरुं धाःगु अनुसार, अनुशासन अनुसार जिमि न्ह्याः वने धाल धाःसा बुद्ध शासनय् तिबः जुइ। थौंकन्हय् न्हूपिं भन्तेपिं अप्वः यानाः आधुनिक तालय् वनेत सनी। उकिं यानाः अनुशासनहीन अप्वः खने दु। अय्‌नं भिक्षु महासंघयापाखें जिमिसं प्रयास यानाच्वनागु दु। बिहार बिहारय् अनुशासन पालन यानाः न्ह्याः वनेमाः धइगु जिमिसं प्रयास यानाच्वनागु दु। भिक्षु महासंघं यदि सुनां इन्ट्रेस्ट तयाः वल धाःसा जिमिसं निवेदन बिल धाःसा याके बिया। दकलय् न्हापां न्हापा भिक्षु महासंघयापाखें जुइगु स्वयाः नं व्यक्तिगत तौरं थ्व विकास यायेगु खः। व्यक्तिगत व्यक्तिगत मिले जुयाः भिक्षु संघ जुइगु खः। भिक्षु महासंघं यायेमाः धइगु मरु। गथे कि जिं संघाराम बिहार सुरु याना, अध्यक्ष अश्वघोष भन्तेत हयाः तया, उ अनुसारं प्यकः तक 10म्ह 10म्ह सामनेर दय्का। उथें लुम्बिनी वने धुंकाः नं सामनेर दय्केगु जिं यानाच्वना। उथें मेमेगु बिहारय् नं व याकेगु ज्या जुयाच्वंगु दु। अले थन ज्ञानपुनिक भन्तें नं विश्वशान्ति बिहारय् उत्पादन जुयाच्वंगु दु। विश्वशान्ति शिक्षालय तकं जुल, संघारामय् नं स्कुल तकं चले जुल, दरबार स्कुलया शाखा तकं चले जुल। व अनुसार भचा उच्च शिक्षा जुइ धुंकाः थन ब्वंकीपिं मरु जुयाः हानं विदेशय् छ्वयेमाः अवस्था वल संघारामया पालय्। तर थन ला व अवस्था मवः। उकिं यानाः झीसं अथे सुनानं ज्या यात धाःसा झीसं ग्वाहालि याये चाहिँ फु का। वसपोलया गथे कि Asian Buddhist Conference for Peace धइगु अमृतानन्द भन्तें नं 69य् सल्लाह यानाः मंगोलिया, रसिया, भियतनाम, इन्डिया, नेपाल, श्रीलंका, थाइल्याण्ड आदि देशत मुनाः एबीसीपी धइगु सुरु याना बिज्यात। अले एबीसीपी सुरु याये धुंकाः 1970लय् स्थापना जुल। वयां लिपा अमृतानन्द भन्तें नं उकी ज्ञानपुनिक भन्तेत न्ह्यब्वय्का बिल। वया साथसाथै दोस्रो व्यक्ति रूपय् जि नं उकी वना का, 1982लय् जिपिं नापं वना। ज्ञानपुनिक भन्ते अध्यक्षताय्, प्रमुखत्वय्। वयां लिपा हानं 50 वर्ष लिपा हानं जिमिसं उकियात रिभाइभ याना। आः हानं एबीसीपी हानं सुरु जुल। उथें तुं ज्ञानपुनिक भन्ते नाप मिले जुयाः जापानिजपिन्सं नं वर्ल्ड बुद्धिस्ट समिट धइगु छगू सुरु यात। उकी निग्रोधपिं, अले बोधिज्ञानपिं सम्बन्ध जुयाच्वंगु दु। भिक्षु महासंघया कोणाःनिपिं नं सम्बन्ध जुइ। उकिं अथे सम्बन्ध तोडे जुइ धइगु जुइ मखु। विदेशीत नाप सम्बन्ध दयाच्वनी। न्यानाबुन्ति भन्तेया भार क्वबीत ला सुनानं फइ मखु। वसपोल अद्वितीय खः। उथें ज्याःपिं भन्तेपिं हानं लुइकेगु धइगु सम्भव मरु। गथे अमृतानन्द भन्तेया थासय् हानं मेम्ह अमृतानन्द भन्ते थें ज्याःम्ह हये फइ मखु। न्यानाबुन्ति भन्तेया थासय् नं अज्याःम्ह व्यक्तित्व हानं हये फइ मखु। तर वसपोलया चेलापिं दुपिं भिक्षुपिन्सं उकी छुं न छुं ज्ञान कयाः न्ह्याः चाहिँ वनेमाः। अथे जुल धाःसा शासनय् ज्या वइ। बुद्ध धर्मया उच्च अध्ययन धुंकाः वय्कलं विश्व प्रसिद्ध विपश्यनाचार्य श्रद्धेय भिक्षु शोभन महास्थविरया छत्रछायाँ च्वनाः विपश्यना ध्यानया ज्ञान कयादिल। भारतया वाराणसी संस्कृत विश्वविद्यालयपाखें वय्कलं संस्कृतय् स्नातक नं यानादिल। व धुंकाः वय्कः नेपाल लिहां झाल। अले यलया सुमंगल विहारय् च्वंबलय् त्रिविया स्नातकोत्तर तकया अध्ययन नं यानादिल। नेपाल भाषा, नेपाली, हिन्दी, अंग्रेजी, पाली, संस्कृत व बर्मी यानाः न्हय्गू भाषाया ज्ञाताया रूपं वय्कलं बुद्ध शासनिक ज्याय् थःगु जीवन समर्पण यानादिल। सन् 1979स मंगोलियाया राजधानी उलानबटोरय् क्वचाःगु न्याक्वःगु शान्तिया लागि एसियाली बौद्ध सम्मेलनया नेपालया पाखें आचार्य भिक्षु अमृतानन्द महास्थविरया नेतृत्वय् नेपाली प्रतिनिधिया रूपं वय्कलं ब्वति कयादिल। युरोपया फ्रान्स, जर्मनी लिसें तःगु हे देशय् न्ह्याःगु ध्यान शिविरय् वय्कलं योगदान बियादीगु दु। सन् 1984 निसें 1988 तक एसियाया मलेसिया, जापान, साइबेरिया, इन्डोनेसिया, सिंगापुर, श्रीलंका, थाइल्याण्ड, अले अस्ट्रेलिया महादेश तक वनाः वय्कलं भगवान बुद्धया जीवनोपयोगी शिक्षा व ध्यान प्रचार प्रसार यानादियाः धर्मदूतया रूपं ज्या यानादिल। युरोपं स्वदेश लिहां वये धुंकाः वय्कलं यलया थेच्वय् बेलुवानाराम विहार, मंगलबजार पट्क्वय् मणिमण्डप विहार, येँया न्हूबानेश्वरय् विश्व शान्ति विहार स्थापना यानादिलसा शंखमूलय् अन्तर्राष्ट्रिय बौद्ध भावना केन्द्र स्थापना यायेत महत्त्वपूर्ण भूमिका म्हितादिल। नेपाली भिक्षु संघया कुसा संगठन अखिल नेपाल भिक्षु महासंघय् नं वय्कलं थीथी पदय् च्वनाः सेवा व योगदान बियादिल। वय्कः उगु गरिमामय संघया नायः नं जुयादिल। अथे हे नेपालया ज्याथःगु बौद्ध संस्था धर्मोदय सभाया नं नायःया कार्यभार कःघानादिल। परियत्तिया नापं नेपालय् विपश्यना प्रचारया निंतिं अन्तर्राष्ट्रिय बौद्ध भावना केन्द्र, आइबीएमसी, स्थापना लिसें ध्यान व अभिधर्म सम्बन्धी सफूत नं पिथनादिल। वय्कःया बुद्ध शासनिक व्यक्तित्व, कृतित्व व योगदानया कदर यासें म्यानमारया विपश्यना केन्द्रपाखें वय्कःयात कर्मस्थानाचार्य उपाधिपाखें सम्मानित याःगु दु। सन् 2001य् म्यानमार सरकारयापाखें वय्कः अग्ग महासद्धम्म ज्योतिकधज धार्मिक पदं लिसें सन् 2013य् अग्ग महापण्डितया उच्च धार्मिक पदं पूजित जुयादिल। अन्तर्राष्ट्रिय ख्यलय् प्राप्त सम्मान पदवीया सन्दर्भय् सन् 2013य् थाइल्याण्डया महामकुट बुद्धिस्ट विश्वविद्यालययापाखें बुद्धिस्ट स्टडिज विषयस वय्कःयात डाक्टर अफ फिलोसफी प्रदान यात। सन् 2016य् महाचुलालोंगकर्न राजविद्यालयपाखें नं Doctorate Degree of PhD in Pali पाखें विभूषित जुयादिल। पुलांगु विश्व बौद्ध संस्था डब्ल्युएफबी निसें कयाः थौंकन्हय् तिनि स्थापना जूगु सुप्रिम बुद्धिस्ट सम्मेलनया आयोजनाय् जापान स्थित वय्कः कन्ट्री रिप्रेजेन्टेटिभ चिफया रूपं ज्या यानादीगु दु। भारत सरकारं गठन याःगु इन्टरनेसनल बुद्धिस्ट कन्फेडरेसनय् नं वय्कः नेपालया प्रमुख प्रतिनिधि खःसा चीनय् स्थापना जूगु वर्ल्ड बुद्धिस्ट फोरमय् नं स्थापनाकालनिसें हे दुजःया रूपं योगदान बिया वयादीगु दु। बुद्ध शासनिक व्यक्तित्वया रूपं उपसम्पदाया 50 दँया स्वर्ण दिवसया लसताय् नेपाली बौद्ध जगतया तःगु हे संघ संस्थाया मंकाः कुतलय् नेपालया न्हापांम्ह राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादवया पाखें वय्कःयात नागरिक अभिनन्दन नं जूगु दु। म्यानमारया अन्तर्राष्ट्रिय सितगु सयादोया मू ग्वाहालि अले वय्कःया कजिसय् स्थापित थेरवाद बुद्धिस्ट एकेडेमीया पाखें सन् 2014य् वय्कलं लुम्बिनी अन्तर्राष्ट्रिय बौद्ध सम्मेलन भव्यतालिसें क्वचाय्कादिल। नेपालया बुद्ध शासनय् संघ उपनायक पदया जिम्मेवारी च्वनादीम्ह वय्कः खुम्हम्ह संघनायक श्रद्धेय भिक्षु अश्वघोष महास्थविरया देहावसान धुंकाः विक्रम सम्वत् 2076 वैशाख 1 गते अखिल नेपाल भिक्षु महासंघपाखें नेपाःया न्हय्म्हम्ह संघनायकया रूपं पदासीन जुयादिल। सन् 2019य् नेपाल सरकारया पाखें वय्कःयात परम पूज्य हिज होलिनेस पदपाखें सम्मानित नं याःगु दुसा 2019 जुन 16या दिनय् म्यानमारया इन्टरनेसनल एसोसिएसन अफ थेरवाद युनिभर्सिटीया बोर्ड बैठकं वय्कःयात उपाध्यक्ष पदय् मनोनीत यात। बुद्ध शासनय् आजीवन समर्पण यानादीम्ह, बुद्धभूमि नेपालय् बुद्ध शिक्षा प्रचारय् अहम योगदान बियादीम्ह वय्कःयात सम्मान कथं विक्रम सम्वत 2076 श्रावण 25 गते अखिल नेपाल भिक्षु महासंघया न्ह्यलुवाय् नेपालया 133गू बौद्ध संघ संस्थां सामूहिक धम्ममोदित संघनायक अभिनन्दन ज्याझ्वलं धर्म गौरव लिसें वय्कःयात सम्मानित यात। संसारया अनित्य व अनात्म स्वभावयात हृदयंगम यानाः थःगु नश्वर देहयात वय्कलं त्याग यानाः मिति 2077 असार 19 गते नेपाल सम्बत 1140 दँ दिल्लाथ्व शुक्ल त्रयोदशी शुक्रबार तदनुसार इस्वी सम्बत 2020 जुलाई 3 सुथसिया 4 इजुया 45 गू मिनेटय् झी सकसित सदांया निंतिं बिदा यानाः वय्कः झायादिल। वय्कःया सुगति लिसें निर्वाण कामना याना। मितय् न्ह्यः संघीय सांसद कृष्ण गोपाल श्रेष्ठं मदुम्ह भिक्षुया सीम्हय् नेपाःया राष्ट्रिय ध्वाँय् फाय्कादीगु खः। सशस्त्र प्रहरीया छगू टुक्रीं सलामी अर्पण याःगु खः। आः लुमंकेगु अर्थकथन बांलाक स्वयेगु खःसा वसपोलं याना बिज्याःगु ज्यायात हे झीसं लुमंके माः। वसपोलयात लुमंके धयागु हे वसपोल जीवमान कालय् गुलि नं बांबांलाःगु ज्यात वसपोलं याना बिज्यात। व बांबांलाःगु ज्यायात झीसं लुमंका जक च्वनेगु मखु, वसपोलं याना बिज्याःगु ज्यायात झीसं नं याना यंकेगु कुतः नं यायेमाः धयागु जिगु बिचाः खः। आः व्यक्तित्व ला वसपोलय् यक्व हे दु धायेमाः खला, वसपोल बर्माय् ब्वना बिज्यात, अन वयाः अग्ग महा सद्धम्म ज्योतिक ध्वज प्राप्त नं कया बिज्यात। देश विदेशं नं वसपोलयात यक्व हे सम्मान स्वरूप प्रदान यानातःगु नं खने दु। यक्व हे जुइमा जिगु स्वविवेकं चाहिँ थुलि धाये कि वसपोलया व्यक्तित्वयागु विषययात थेक वाला स्वइगु बखतय् भतिचा कना गाइ थें मच्वं का जिगु बिचारं। प्रभाव धयागु चिज ला प्रत्येक व्यक्तिपिन्सं थःथम्हसिनं महसुस याना यानपुनिक भन्ते गुगु लँ क्यना बिज्याःगु खः, व लँय् झी नं वनेमाः। वसपोलं लँ क्यना बिज्याःगु हे छु ले धाःगु ला बुद्धं कना बिज्याःगु लँयात कना बिज्याःगु खः, क्यना बिज्याःगु खः। अय्‌जूगुलिं बुद्धं लँ क्यना बिज्याःगु, वसपोलं लँ क्यना बिज्याःगुयात सार्थक याये निम्तिं झी पला न्ह्याकेमाः। थौंकन्हय्‌यागु वर्तमान परिस्थिति स्वइगु अवस्थाय् ला बुद्धया ई व आःयागु ई यक्वं पाये धुंकल। ल, अय्‌जूगुलिं कःघाये धयागु चिज जिगु मतिइ व थःथम्हसिनं हे जिगु निम्तिं बांलाः धयागु हे बुद्धं कना बिज्याःगु उपदेशयात शिरोधार्य यानाः उके वने फु धयागु थःथम्हसिनं बिचाः याःसा जक बांलाइ ताः का, जिं कःघाये धयागु व हे का। नेपाःया न्हय्‌म्हम्ह श्रद्धेय पूज्यपाद संघ नायक ज्ञानपूर्णिक महास्थविर वसपोल दिवंगत जुया बिज्यात। बुद्ध जन्मभूमि राष्ट्र नेपालय् थेरवाद बुद्ध शासनयागु पुनर्जागरणं ल्यू थीथी भिक्षुपिनिगु व्यक्तित्वयात गु कःघानाः न्ह्यानाच्वंपिं मध्ये छम्ह महत्त्वपूर्ण व्यक्तित्व खः वसपोल ज्ञानपूर्णिक महास्थविर। गुम्हसिनं बर्मा देशय् बिज्यानाः पालि साहित्य अध्ययन यात, शासनध्वज धम्माचार्य उपाधि प्राप्त याना बिज्यात, संस्कृत साहित्य अध्ययन यात, नेपाल भाषा, नेपाली व थें तुं अंग्रेजी भाषाय् नं भाषिक रूपं नं दखलता दय्‌कल। लिसें लिसें बुद्ध धर्मया माध्यमं नेपाल भाषा ख्यः, नेपाली, अंग्रेजी ख्यलय् तकं नं वसपोलं चाहे छम्ह वक्ताया रूपय्, छम्ह प्रवचकया रूपय्, छम्ह अनुवादकया रूपय्, छम्ह लेखकया रूपय् गुगु थःगु म्हसीका, थःगु आइडेन्टिटी वसपोलं त्वःता बिज्याःगु दु। थ्व छगू न्ह्याबलें लुमनाच्वनेगु स्मरणीय व्यक्तित्व जुलसा वसपोल भिक्षु ज्ञानपूर्णिक महास्थविर लुमंकेबलय् झीसं वसपोलयागु गुगु अभिधर्म ख्यलय् वसपोलयागु छगू प्रखर व्याख्याताया रूपय् झीसं म्हसीके फु। व थें तुं विनय साहित्य ख्यलय् नं वसपोलयागु थीथी कथंयागु कृति गथे उभय प्रातिमोक्ष पिदन, लिसें लिसें वसपोलं पालि साहित्य अन्तर्गत मेमेगु कृति नं वसपोलं अनुवाद याना बिज्यात। बुद्ध र बुद्धवाद धकाः धइगु महत्त्वपूर्ण कृति लगायत मेमेगु गुलि नं वसपोलया च्वसां अनुवादं गुगु पिदंगु कृति दु। अले वसपोलया च्वछाय् बहःगु बुद्ध शासनिक योगदान कथं गुगु विश्व शान्ति विहार वसपोलं थापना याना बिज्यात। नेपाःया खुम्ह संघनायक श्रद्धेय गुरुवर अश्वघोष महास्थविरं संघाराम भिक्षु तालिम केन्द्र स्थापना याये धुंकाः उकियात निरन्तरता बीगु कथं वसपोल ज्ञानपूर्णिक महास्थविरं नं नेपालय् हे भिक्षु श्रामणेरपिनिगु अध्ययन अध्यापनयागु व्यवस्थापन वसपोलं व सोच व विचार व भावनायात न्ह्यचीकल। थ्व नं छगू महत्त्वपूर्ण पक्ष खःसा भिक्षु महासंघया गुम्ह चाहिँ नि छगू जिम्मेवार पदीय दायित्व सचिवनिसें कयाः उपाध्यक्ष, अध्यक्ष पद नं वसपोलं व्यवहार याना बिज्यात। व थें तुं धर्मोदय सभायागु नं अध्यक्ष वसपोल जुयाः थःम्हं फुगु योगदान वसपोलं बिया बिज्यातसा बौद्धिक ख्यलय् नं गुगु लुम्बिनी विश्वविद्यालय अन्तर्गत थेरवाद बुद्धिस्ट एकेडेमी निस्वनाः वसपोलं योगदान बीगु कोसिस याना बिज्याःगु खःसा नेपाल बौद्ध परियत्ति शिक्षायात नं कःघायेगु वसपोलं कुतः याना बिज्यात। समग्र रूपं धायेगु खःसा भिक्षु ज्ञानपूर्णिक महास्थविर नेपाल भाषाया ख्यलय्, नेपालीया ख्यलय् गु चाहिँ धर्म प्रवचकया रूपय् छम्ह स्पष्ट वक्ताकथं गु नितान्त धार्मिक गु व्याख्याताया रूपय्, अभिधर्मया व्याख्याताया रूपय् वसपोलयात न्ह्याबलें म्हसीका च्वनेगु अवस्था दुसा वसपोल छम्ह भाषिक लिंग्विस्टिक ल्याखं नं छगू दखल दुम्ह व्यक्तित्व खः। वसपोलयात नेपाःया थेरवाद बुद्ध शासनय् जक मखु, गुगु ध्यानया ख्यलय् नं वसपोल छम्ह ओवादाचार्य कथं, छम्ह कर्मठानाचार्य कथं नं वसपोलया गु प्रभाव दु। थ्व फुक्क प्रभावयात झीसं स्वयेबलय् राष्ट्रिय अन्तर्राष्ट्रिय ख्यलय् नं वसपोलयात म्हसीकेगु विभिन्न गु आयामिक छगू प्रतिभा वसपोलयाके दुगु खः। थुकथंयागु प्रतिभा न्ह्याम्हेसिकें दइ नं मखु। अनिच्चा वत्य संखारा उपात्त वयो धमिनो। नेपाःया न्हय्म्हम्ह संघनायक अग्ग महापण्डित, अग्ग महासद्धम्म ज्योतिकधज श्रद्धेय डाक्टर भिक्षु ज्ञानपूर्णिक महास्थविरया बुद्ध शासनिक योगदानयात लुमंकुसें सुगति सहित निर्वाणया कामना याना। अखिल नेपाल भिक्षु महासंघ, पञ्चवीर सिंह तुलाधर, पञ्चवीर सिंह सिरपाया दाता सकलजः लाजिम्पाट येँ, समाजसेवी कुमारदेव मानन्धर क्षेत्रपाटी येँ, समाजसेवी मोतीलाल शिल्पकार यल, समाजसेवी मोतीशान्ति शाक्य यल, समाजसेवी यज्ञरत्न ढाक्वा चाकुपाट यल, समाजसेवी लक्ष्मीदास मानन्धर थँहिति येँ, आनन्दकुटी विहार स्वयम्भू, नेपाल सुनचाँदी company private limited, Kathmandu bullion company private limited व नेपाल मण्डल ज्वेलरी। कोरोना भाइरस कोभिड-19 संक्रमणबाट आफू पनि बचौँ र अरूलाई पनि बचाउन सहयोग गरौँ। नोभल कोरोना भाइरसका मुख्य लक्षणहरू: 100.4 फरेनहाइटभन्दा माथि ज्वरो आउनु, श्वास प्रश्वासमा अत्याधिक समस्या हुनु, रुघा र खोकी लाग्नु। नोभल कोरोना भाइरस प्रभावित देशहरूबाट आउने मानिसहरूमा 2 हप्ताभित्रमा रुघा खोकी लागेमा, ज्वरो आएमा, घाँटी टाउको दुखेमा, श्वास प्रश्वासमा अत्यधिक समस्या भएमा तुरन्त नजिकको स्वास्थ्य संस्थामा सम्पर्क गर्नुहोला। कसरी आफू र अरूलाई बचाउने? नियमित रूपमा साबुन पानीले हात धुने, खोक्दा वा हाछ्युं गर्दा कुइना वा टिस्यु पेपरले नाक र मुख छोप्ने। फ्लू जस्तो लक्षण देखिएमा चिकित्सकसँग परामर्श लिने। फ्लू जस्तो लक्षण देखिने जो कोहीको सम्पर्कबाट टाढा रहने। जंगली तथा घरपालुवा पशुपन्छीको असुरक्षित सम्पर्कबाट टाढा रहने। पशुजन्य मासु, दुध तथा अण्डा राम्रोसँग पकाएर मात्र खाने। कोभिड-19 नोभल कोरोना भाइरस सम्बन्धी जनहितमा जारी जनचेतनामूलक सन्देश। कीर्तिपुर नगरपालिका, नगरपालिकाको कार्यालय, देवढोका, काठमाडौँ। थौंयागु ज्याझ्वः थुलि हे। छित गथे ताल? झीगु ज्याझ्वःयात बांलाकेत सल्लाह व सुझाव बियादी धइगु भलसा कयाच्वना। सल्लाह व सुझावया लागि छिकपिन्सं lahana.media1137@gmail.com य् मेल यानादी फइ। वा युट्युबय् झीगु लहना टिभी च्यानल दु, उके कमेन्ट नं यानादी फइ। छिगु थाय्‌बाय्‌लय् छुं नं कथंया ज्याझ्वःया निंतिं जितः लुमंकादिसँ। सम्पर्कया निंतिं नेवाः टिभी एचडीया फेसबुक व लहना वापःया फेसबुकय् मेसेज यानादी फइ। मेगु वालय् हाकनं न्हूगु गतिविधित ज्वनाः वयेगु बचं ब्यूसे जि रेजिना नापं सकल दुजःयात उजं बियादिसँ। मेगु वालय् हाकनं थ्व हे इलय् नापलाः वयेगु हे जुइ। जितः उजं बियादिसँ। सुभाय्। नेवाः टेलिभिजन।